नमो नारायणाय नमः। आज आप शक्तिशाली नारायण हृदय स्तोत्र श्रवण करने वाले हैं, जो कि हमने पूरे 5 बार श्रवण करने के लिए उपलब्ध कराया है। इस स्तोत्र को श्रवण करने मात्र से भगवान नारायण की कृपा प्राप्त होती है, नकारात्मक प्रभाव खत्म होते हैं, संकट, विघ्न, विपत्ति का नाश होता है, गृह बाधा, रोग बाधा, तंत्र बाधा समाप्त होती है और धन सौभाग्य की प्राप्ति होती है। चलिए यह दिव्य स्तोत्र श्रवण करते हैं और भगवान विष्णु की कृपा प्राप्त करते हैं। नारायण हृदय स्तोत्रम। ओम अस्य श्री नारायण हृदय स्तोत्र मंत्रस्य भार्गव ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीलक्ष्मी नारायणो देवता, श्रीलक्ष्मी नारायण पीत्यर्थं जपे विनियोगः। ओम नारायणः परम ज्योतिरित्यंगुष्ठाभ्यां नमः। ओम नारायणः परम ब्रह्मेति तर्जनीभ्यां नमः। ओम नारायणः परो देवो इति मध्यमाभ्यां नमः। ओम नारायणः परम धामेति अनामिकाभ्यां नमः। ओम नारायणः परो धर्म इति कनिष्ठिकाभ्यां नमः। ओम विश्वं नारायणः पर इति करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ध्यानम्। ओम उद्यदादित्यशङ्कासं पीतवाससमच्युतं शङ्खचक्रगदा पाणिं ध्याये लक्ष्मीपतिं हरिम्। ओम नमो भगवते नारायणाय इति मन्त्रं जपेत। ओम श्रीमन्नारायणो ज्योतिरात्मा नारायणः परा नारायणः परं ब्रह्म नारायण नमोस्तुते। नारायणः परो देवो दाता नारायणः परः नारायणः परो ध्याता नारायण नमोस्तुते। नारायणः परं धाम ध्याता नारायणः परः नारायणः परो धर्मो नारायण नमोस्तुते। नारायणः परो बोधो विद्या नारायणः परः विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोस्तुते। नारायणाद विधिर्जातो जातो नारायणच्छिवः जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोस्तुते। रविर्नारायणं तेजश्चन्द्रो नारायणं महा वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोस्तुते। नारायण उपास्यस्य गुरुर्नारायण परः नारायणः परो बोधो नारायण नमोस्तुते। नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखं शरवं नारायणः शुद्धो नारायण नमोस्तुते। नारायणस्त्वमेवासि नारायण हृदि स्थितः प्रेरकः तीर्थमाणानां त्वया प्रेरितमानसः। त्वदाज्ञां शिरसा धृत्वा जपामि जनपावनं नारोपासनमार्गाणां भावकृद्भावबोधकः भावकृद्भावभूतस्त्वं मम सौख्यप्रदो भव। तन्मायामोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितं त्वदधिष्ठानमात्रेण चैव सर्वार्थकारिणी त्वमेवैतां पुरस्कृत्य मम कामाद् समर्पय। न मे त्वदन्यः सन्त्राता त्वदन्यं न हि दैवतं त्वदन्यं न हि जानामि बालकं पुण्यरूपकं यावत् संसारिको भावो नमस्ते भावनात्मने तदसिद्धिदो भवेत् सद्यः सर्वथा सर्वदा विभो। पापिनां महमेकाग्रो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोत्र जगत्त्रये। त्वयाप्यहं न सृष्टश्चेन्न स्यात् तव दयालुता आमयो वानसृष्टिश्चेदौषधश्च व्रथोदयः पापसङ्घपरिक्रान्तः पापात्मा पापरूपधृक् त्वदन्यः कोत्र पापेभ्यः त्राता मे जगति तले। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या च गुरुस्त्वमेव त्वमेव शरवं मम देव देव। प्रार्थना दशकं चैव मूला
दैवाष्टकमथापि वा यः पठेच्छृणुयान्नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतदविनाशकृत तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मी क्रुद्धति सर्वतः एतत् संकलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं नारायणात्मकं जपेद् यः संकलीकृत्य सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदयादौ जप्त्वा ततः परं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि जपेन्नारायणं पुनः पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीहृदं जपे पुनर्नारायण हृदं सम्पुटीकरणं जपे एवं मध्ये दुबारेण जपे लक्ष्मीहृदं हि तत् लक्ष्मीहृदयकं स्तोत्र सर्वमेतत् प्रकाशितं तद्वज्जपादिकं कुर्यात् एतत् संकलितं शुभं सर्वकाममवाप्नोति आदिव्याधिभयं हरे उत्पमेतः सदा कुर्यान् सर्वत्रं प्रकाशयेत् गुह्यतमं शास्त्रमुक्तं ब्रह्मादिकैः पुरा तस्मात् सर्वप्रयत्नेन उपैत साधये सुधीः यत्रैतत् पुस्तकं तिष्ठे लक्ष्मीनारायणात्मकं भूतप्रेतपिशाचांश्च वेतालान्नाशयेत् सदा लक्ष्मीर्हृदय प्रोक्ते विधिना साधये सुधीः रघुवारे च रात्रौ तु पूजयेत् पुस्तकद्वयं सर्वदा सर्वथा सत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपरात् साधनाल्लोके धन्यो भवति तत्त्ववित् नारायण हृदं नित्यं नारायण नमोऽस्तुते इत्यथर्वण रहस्योत्तरभागे नारायण हृदय स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ उद्यदादित्यशङ्कासं पीतवाससमच्युतं शङ्खचक्रगदा पाणिं ध्याये लक्ष्मीपतिं हरिं ॐ नमो भगवते नारायणाय इति मन्त्रं जपेत ॐ श्रीमन्नारायणो ज्योतिरात्मा नारायणः परा नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तुते नारायणः परो देवो दाता नारायणः परः नारायणः परो ध्याता नारायण नमोऽस्तुते नारायणः परं धाम ध्याता नारायणः परः नारायणः परो धर्मो नारायण नमोऽस्तुते नारायणः परो बोधो विद्या नारायणः परः विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायणाद् विधिर्जातो जातो नारायणच्छिपः जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तुते रविर्नारायणं तेजश्चन्द्रो नारायणं महा वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायण उपास्यः स्यात् गुरुर्नारायणो परः नारायणः परो बोधो नारायण नमोऽस्तुते नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखं शरवं नारायणः शुद्धो नारायण नमोऽस्तुते नारायणस्त्वमेवासि नारायण हृदि स्थितः प्रेरकः प्रेर्थमाणानां त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा जपामि जनपावनं नारोपासनमार्गाणां भावकृद्भावबोधकः भावकृद्भावभूतस्त्वं मम सौख्यप्रदो भव तन्मायामोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितं त्वदधिष्ठानमात्रेण शैव सर्वार्थकारिणी त्वमेवैतां पुरस्कृत्य मम कामाद् समर्पय न मे त्वदन्यः सन्त्राता त्वदन्यं न हि दैवतं त्वदन्यं न हि जानामि बालकं पुण्यरूपकं यावत् संसारिको भावो नमस्ते भावनात्मने तदसि
सिद्धिदो भवेत् सद्यः सर्वथा सर्वदा विभू पापिनां महमेकाग्रो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कुत्र जगत्त्रये त्वयाप्यहं न सृष्टश्चेन्न स्यात् तव दयालुता आमयो वान सृष्टिश्चेदौषधश्च व्रथोदयः पापसङ्घ परिक्रान्तः पापात्मा पापरूपधृक त्वदन्यः कोत्र पापेभ्यः श्राता मे जगति तले त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या च गुरुस्त्वमेव शरवं मम देव देव प्रार्थना दशकं चैव मूलाष्टकमथापि वा यः पठेच्छृणुयान् नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतद्विनाशकृत तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मी क्रुद्धति सर्वतः एतत् संकलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं तथा नारायणात्मकं जपेत् यः संकलीकृत्य सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदयादौ जप्त्वा ततः परं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि जपेन्नारायणं पुनः पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीहृदं जपे पुनर्नारायण हृदं सम्पुटीकरणं जपे एवं मध्ये दुबारेण जपे लक्ष्मीहृदं हि तत् लक्ष्मीहृदयकं स्तोत्र सर्वमेतत् प्रकाशितं तद्वज्जपादिकं कुर्यात् एतत् संकलितं शुभं सर्वकाममवाप्नोति आदिव्याधिभयं हरेत् त्वमेतत् सदा कुर्यान् सर्वत्रं प्रकाशयेत् इति गुह्यतमं शास्त्रमुक्तं ब्रह्मादिकैः पुरा तस्मात् सर्वप्रयत्नेन उपैत साधयेत् सुधीः यत्रैतत् पुस्तकं तिष्ठे लक्ष्मीनारायणात्मकं भूतप्रेतपिशाचांश्च वेतालान्नाशयेत् सदा लक्ष्मीर्हृदय प्रोक्तेन विधिना साधयेत् सुधीः रघुवारे च रात्रौ तु पूजयेत् पुस्तकद्वयं सर्वदा सर्वथा सत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपरात् साधनाल्लोके धन्यो भवति तत्त्ववित् नारायण हृदं नित्यं नारायण नमोऽस्तुते इत्यथर्वण रहस्योत्तरभागे नारायण हृदय स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ उद्यदादित्यशङ्कासं पीतवाससमच्युतं शङ्खचक्रगदा पाणिं ध्याये लक्ष्मीपतिं हरिं ॐ नमो भगवते नारायणाय इति मन्त्रं जपेत ॐ श्रीमन्नारायणो ज्योतिरात्मा नारायणः परा नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तुते नारायणः परो देवो दाता नारायणः परः नारायणः परो ध्याता नारायण नमोऽस्तुते नारायणः परं धाम ध्याता नारायणः परः नारायणः परो धर्मो नारायण नमोऽस्तुते नारायणः परो बोधो विद्या नारायणः परः विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायणाद् विधिर्जातो जातो नारायणच्छिवः जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तुते रविर्नारायणं तेजश्चन्द्रो नारायणं महा वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायण उपास्यः स्यात् गुरुर्नारायणो परः नारायणः परो बोधो नारायण नमोऽस्तुते नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखं
शरवं नारायणः शुद्धो नारायण नमोऽस्तुते नारायणस्त्वमेवासि नारायण हृदि स्थितः प्रेरकः प्रेर्थमाणानां त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा जपामि जनपावनं नारोपासनमार्गाणां भावकृद्भावबोधकः भावकृद्भावभूतस्त्वं मम सौख्यप्रदो भव तन्मायामोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितं त्वदधिष्ठानमात्रेण चैव सर्वार्थकारिणी त्वमेवैतां पुरस्कृत्य मम कामाद् समर्पय न मे त्वदन्यः सन्त्राता त्वदन्यं न हि दैवतं त्वदन्यं न हि जानामि बालकं पुण्यरूपकं यावत् संसारिको भावो नमस्ते भावनात्मने तदसिद्धिदो भवेत् सद्यः सर्वथा सर्वदा विभो पापिनां महमेकाग्रो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोत्र जगत्त्रये त्वयाप्यहं न सृष्टश्चेन्न स्यात् तव दयालुता आमयो वान सृष्टिश्चेदौषधश्च व्रथोदयः पापसङ्घ परिक्रान्तः पापात्मा पापरूपधृक त्वदन्यः कोत्र पापेभ्यः श्राता मे जगति तले त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या च गुरुस्त्वमेव त्वमेव शरवं मम देव प्रार्थना दशकं चैव मूलाष्टकमथापि वा यः पठेच्छृणुयान्नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतदविनाशकृत तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मी क्रुद्धति सर्वतः एतत् संकलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं तथा नारायणात्मकं जपेद् यः संकलीकृत्य सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदयादौ जप्त्वा ततः परं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि जपेन्नारायणं पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीहृदं जपे पुनर्नारायण हृदं सम्पुटीकरणं जपे एवं मध्ये दुबारेण जपे लक्ष्मीहृदं हि तत् लक्ष्मीहृदयकं स्तोत्र सर्वमेतत् प्रकाशितं तद्वज्जपादिकं कुर्यात् एतत् संकलितं शुभं सर्वकाममवाप्नोति आदिव्याधिभयं हरे उत्पमेतः सदा कुर्यान् सर्वत्रं प्रकाशयेत् इति गुह्यतमं शास्त्रमुक्तं ब्रह्मादिकैः पुरा तस्मात् सर्वप्रयत्नेन उपैत साधयेत् सुधीः यत्रैतत् पुस्तकं तिष्ठे लक्ष्मीनारायणात्मकं भूतप्रेतपिशाचांश्च वेतालान्नाशयेत् सदा लक्ष्मीर्हृदय प्रोक्तेन विधिना साधयेत् सुधीः रघुवारे च रात्रौ तु पूजयेत् पुस्तकद्वयं सर्वदा सर्वथा सत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपरात् साधनाल्लोके धन्यो भवति तत्त्ववित् नारायण हृदं नित्यं नारायण नमोऽस्तुते इत्यथर्वण रहस्योत्तरभागे नारायण हृदय स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ उद्यदादित्यशङ्कासं पीतवाससमच्युतं शङ्खचक्रगदा पाणिं ध्याये लक्ष्मीपतिं हरिं ॐ नमो भगवते नारायणाय इति मन्त्रं जपेत ॐ श्रीमन्नारायणो ज्योतिरात्मा नारायण परा नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तुते नारायणः परो देवो दाता
नारायणः परः नारायण परो ध्याता नारायण नमोऽस्तुते नारायणः परं धाम ध्याता नारायणः परः नारायणः परो धर्मो नारायण नमोऽस्तुते नारायणः परो बोधो विद्या नारायणः परः विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायणाद् विधिर्जातो जातो नारायणच्छिवः जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तुते रविर्नारायणं तेजश्चन्द्रो नारायणं महा वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायण उपास्यः स्यात् गुरुर्नारायणो परः नारायणः परो बोधो नारायण नमोऽस्तुते नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखं शरवं नारायणः शुद्धो नारायण नमोऽस्तुते नारायणस्त्वमेवासि नारायण हृदि स्थितः प्रेरकः प्रेर्थमाणानां त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा जपामि जनपावनं नारोपासनमार्गाणां भावकृद्भावबोधकः भावकृद्भावभूतस्त्वं मम सौख्यप्रदो भव तन्मायामोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितं त्वदधिष्ठानमात्रेण चैव सर्वार्थकारिणी त्वमेवैतां पुरस्कृत्य मम कामाद् समर्पय न मे त्वदन्यः सन्त्राता त्वदन्यं न हि दैवतं त्वदन्यं न हि जानामि बालकं पुण्यरूपकं यावत् संसारिको भावो नमस्ते भावनात्मने तदसिद्धिदो भवेत् सद्यः सर्वथा सर्वदा विभो पापिनां महमेकाग्रो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोत्र जगत्त्रये त्वयाप्यहं न सृष्टश्चेन्न स्यात् तव दयालुता आमयो वान सृष्टिश्चेदौषधश्च व्रथोदयः पापसङ्घ परिक्रान्तः पापात्मा पापरूपधृक त्वदन्यः कोत्र पापेभ्यः श्राता मे जगति तले त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या च गुरुस्त्वमेव त्वमेव शरवं मम देव देव प्रार्थना दशकं चैव मूलाष्टकमथापि वा यः पठेत् शृणुयान्नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतदविनाशकृत तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मी क्रुद्धति सर्वतः एतत् संकलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं तथा नारायणात्मकं जपेद् यः संकलीकृत्य सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदय आदौ जप्त्वा ततः परं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि जपेन्नारायणं पुनः पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीहृदं जपे पुनर्नारायण हृदं सम्पुटीकरणं जपे एवं मध्ये दुबारेण जपे लक्ष्मीहृदं हि तत् लक्ष्मीहृदयकं स्तोत्र सर्वमेतत् प्रकाशितं तद्वज्जपादिकं कुर्यात् एतत् संकलितं शुभं सर्वकाममवाप्नोति आदिव्याधिभयं हरे उत्पमेतः सदा कुर्यान् सर्वत्रं प्रकाशयेत् इति गुह्यतमं शास्त्रमुक्तं ब्रह्मादिकैः पुरा तस्मात् सर्वप्रयत्नेन उपैत साधयेत् सुधीः यत्रैतत् पुस्तकं तिष्ठे लक्ष्मीनारायणात्मकं भूतप्रेतपिशाचांश्च वेतालान्नाशयेत् सदा लक्ष्मीर्हृदय प्रोक्तेन विधिना साधयेत् सुधीः रघुवारे च रात्रौ तु पूजयेत् पुस्तकद्वयं सर्वदा सर्वथा सत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपरात् साधनाल्लोके धन्यो भवति तत्त्ववित् नारायण हृदं नित्यं नारायण नमोऽस्तुते इत्यथर्वण रहस्योत्तरभागे नारायण हृदय स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ
नमो नारायणाय ॐ उद्यदादित्यशङ्कासं पीतवाससमच्युतं शङ्खचक्रगदा पाणिं ध्याये लक्ष्मीपतिं हरिं ॐ नमो भगवते नारायणाय इति मन्त्रं जपेत ॐ श्रीमन्नारायणो ज्योतिरात्मा नारायणः परा नारायणः परं ब्रह्म नारायण नमोऽस्तुते नारायणः परो देवो दाता नारायणः परः नारायण परो ध्याता नारायण नमोऽस्तुते नारायणः परं धाम ध्याता नारायणः परः नारायणः परो धर्मो नारायण नमोऽस्तुते नारायणः परो बोधो विद्या नारायणः परः विश्वं नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायणाद् विधिर्जातो जातो नारायणच्छिवः जातो नारायणादिन्द्रो नारायण नमोऽस्तुते रविर्नारायणं तेजश्चन्द्रो नारायणं महा वह्निर्नारायणः साक्षात् नारायण नमोऽस्तुते नारायण उपास्यः स्यात् गुरुर्नारायणो परः नारायणः परो बोधो नारायण नमोऽस्तुते नारायणः फलं मुख्यं सिद्धिर्नारायणः सुखं शरवं नारायणः शुद्धो नारायण नमोऽस्तुते नारायणस्त्वमेवासि नारायणहृदि स्थितः प्रेरकः प्रेर्थमाणानां त्वया प्रेरितमानसः त्वदाज्ञां शिरसा धृत्वा जपामि जनपावनं नारोपासनमार्गाणां भावकृद्भावबोधकः भावकृद्भावभूतस्त्वं मम सौख्यप्रदो भव तन्मायामोहितं विश्वं त्वयैव परिकल्पितं त्वदधिष्ठानमात्रेण शैव सर्वार्थकारिणी त्वमेवैतां पुरस्कृत्य मम कामाद् समर्पय न मे त्वदन्यः सन्त्राता त्वदन्यं न हि दैवतं त्वदन्यं न हि जानामि बालकं पुण्यरूपकं यावत् संसारिको भावो नमस्ते भावनात्मने तदसिद्धिदो भवेत् सद्यः सर्वथा सर्वदा विभो पापिनां महमेकाग्रो दयालूनां त्वमग्रणीः दयनीयो मदन्योऽस्ति तव कोत्र जगत्त्रये त्वयाप्यहं न सृष्टश्चेन्न स्यात् तव दयालुता आमयो वान सृष्टिश्चेदौषधश्च व्रथोदयः पापसङ्घपरिक्रान्तः पापात्मा पापरूपधृक त्वदन्यः कोत्र पापेभ्यः श्राता मे जगति तले त्वमेव माता च पिता त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव विद्या च गुरुस्त्वमेव त्वमेव शरवं मम देव प्रार्थना दशकं चैव मूलाष्टकमथापि वा यः पठेत् शृणुयान्नित्यं तस्य लक्ष्मी स्थिरा भवेत् नारायणस्य हृदयं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि चैतदविनाशकृत तत्सर्वं निष्फलं प्रोक्तं लक्ष्मी क्रुद्धति सर्वतः एतत् संकलितं स्तोत्रं सर्वाभीष्टफलप्रदं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं तथा नारायणात्मकं जपेत् यः संकलीकृत्य सर्वाभीष्टमवाप्नुयात् नारायणस्य हृदयादौ जप्त्वा ततः परं लक्ष्मीहृदयकं स्तोत्रं यदि जपेन्नारायणं पुनः पुनर्नारायणं जप्त्वा पुनर्लक्ष्मीहृदं जपे पुनर्नारायण हृदं सम्पुटीकरणं जपे एवं मध्ये दुबारेण जपे लक्ष्मीहृदं हि तत् लक्ष्मीहृदयकं स्तोत्र सर्वमेतत् प्रकाशितं तद्वज्जपादिकं कुर्यात् एतत् संकलितं शुभं सर्वकाममवाप्नोति आदिव्याधि भयं हरे
भूत्वमेतः सदा कुर्यान् सर्वत्रं प्रकाशयेत् इति गुह्यतमं शास्त्रमुक्तं ब्रह्मादिकैः पुरा तस्मात् सर्वप्रयत्नेन भूपयेत साधयेत् सुधीः यत्रैतत् पुस्तकं तिष्ठेत् लक्ष्मीनारायणात्मकं भूतप्रेतपिशाचांश्च वेतालान्नाशयेत् सदा लक्ष्मीर्हृदय प्रोक्तेन विधिना साधयेत् सुधीः रघुवारे च रात्रौ तु पूजयेत् पुस्तकद्वयं सर्वदा सर्वथा सत्यं गोपयेत् साधयेत् सुधीः गोपरात् साधनाल्लोके धन्यो भवति तत्त्ववित् नारायण हृदं नित्यं नारायण नमोऽस्तुते इत्यथर्वण रहस्योत्तरभागे नारायण हृदय स्तोत्रं सम्पूर्णम् ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय।